तू सावर भैया सावर होरिलावा गोर कैसे भइले। अरे तू सावर भैया सावर होरिलावा गोर कैसे भइले। अके तोहरा सौरी में अइले हो मुनावा गोर कैसे भइले। अरे की कर पर छाही परी गइले है मुनावा गोर कैसे भइले। के तोहरा सौरी में अइले हो मुनावा गोर कैसे भइले। बबुआ के नाक लाग चाचा के जैसन, चाचा के जैसन हो चाचा के जैसन। बबुआ के नाक लाग चाचा के जैसन। आ देवरु से तोहरा कनेक्शन बा कैसन। के करा से हो कि करा से आँख लड़ी गइले हो मुनावा गोर कैसे भइले। कि करा से आँख लड़ी गइले हो मुनावा गोर कैसे भइले। आके तोहरा सौरी में अइले होरिलावा गोर कैसे भइले। के कर पर छाही परी गइले हो मुनावा गोर कैसे भइले। बबुआ के आँख बड़का पापा के जैसन, पापा के जैसन बड़का पापा के जैसन। बबुआ के आँख बड़का पापा के जैसन। किस घुंघराला बा उनके हो जैसन। भसुर जी से रहु का छुएले हो मुनावा गोर कैसे भइले। आके तोहरा सौरी में अइले हो मुनावा गोर कैसे भइले। के कर पर छाही परी गइले होरिलावा गोर कैसे भइले। बबुआ के मुँह छोटका मामा के जैसन, मामा के जैसन हो मामा के जैसन। बबुआ के मुँह छोटका मामा के जैसन। आ लक्षण बुझात हुए ममहर के जैसन। भइए के है भइए के रहु का बोलैले मुनावा गोर कैसे भइले। आके तोहरा सौरी में अइले होरिलावा गोर कैसे भइले। के कर पर छाही परी गइले हो मुनावा गोर कैसे भइले।